का ये पवन सिंह आ खेसारी लाल आ बिहार के छोट मोट सिंगर मर्दे तहां के वजह से पूरा बिहार के लोग पिटाता तमिलनाडु में। अब मर्दे तू लोग कुछ करते नहीं कर लोग। अगर बिहार वाला तमिलनाडु वाला के मरता सनु तो साउथ के पूरा एकदम हीरो हीरोइन ट्विटर पे ट्वीट कर के बड़का बड़का सुपर स्टार साउथ के ट्वीट कर के हमनी के बिहार वाला के दौड़ा देता सर। आ तू लोग का कौची के सुपर स्टार हो लोग मर्दे तू लोग सपोर्ट कर लोग बोला भाई लोग ना ही ठीक होता। बिहार के सिंगर के वजह से बिहार के लोग पिटाता। होली के गाना ऐसा ऐसा निकाल दिले बड़ा सन कि तमिलनाडु वाला बिहार के लोग जे तमिलनाडु में बा उ तमिलनाडु वाला बिहार के लोग के मारता। बोला ई ठीक बा। अगर जे बिहार वाला उकानी के मरता सनु तो बड़का बड़का साउथ के सुपर स्टार और का कहाला जे बड़का बड़का हीरो हीरोइन सोशल मीडिया के हिला के रख दी। ई लोग बा लोग कौची के स्टार है लोग मर्दे बिहार के सुपर स्टार पावर स्टार ट्रेंडिंग स्टार कहाँ गए। अब कहाँ गए मर्दे जाके तूहो लोग कुछ करा लोग मर्दे ओजिया लोग चिल्लाता ता लोग के नाम धरता के पावर स्टार ट्रेंडिंग स्टार सुपर स्टार मर्दे तू लोग कुछ करा लोग बिहार के आदमी के बचाओ लोग मर्दे तूहो लोग सोशल मीडिया के लहका द लोग जेगा ओकनी के लहका दी हसन वही तूहो लोग लहका द लोग। आ मर्दे हम तहा लोग से कहे के चाहतनी जे हमार व्यूअर बा वीडियो देखता तू लोग बढ़िया एगो कमेंट कर द लोग। अश्लीलता के मिटाए के चाहता लोग तो मर्दे तू लोग हमारे के सपोर्ट कर लोग लाइक कर लोग वीडियो के चैनल के सब्सक्राइब कर लोग तबे तो हम अश्लीलता के मिटा पाए मर्दे।